नाजरीन जेल कानून में तरमीम बार ड्रिक्टल फिरोज में सेहतमंद सरगर्मियों शुरू क्यों व्यून कैदीबॉल समेत लाइब्रेरी खोले कैदन के दिन दिनी तलीम सा गड दुनियावी तलीम हासिल करौक़ फराहम किया जेल जे कैदियुनि लाइ छह ॾींहु वॉलीबॉल रांदि लाइ मखसूस कया विया आहिनि जॾहिं त जेल में लाइब्रेरी खोले कैदियुनि खे ज़हनी तालीम सां गॾु दुनियाई तालीम हासिलु करण जो मौक़ो फराम कयो वियो आहे लाइब्रेरी में मुख़्तलिफ़ क़िस्म जा इल्मी अदबी किताब ऐं अख़बारूं रखियूं वयूं आहिनि जिन खे क़ैदी दिलचस्पी सां पढ़ी इल्मु ॾियूं उजाइनि था चालीह एकड़नि ते बदिल जेल में ग़ैर आबादु पियल वीह एकड़ ज़मीन ते फ़सुलु ऐं मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा वणनि जा बाग ऐं भाॼियूं पोखी वियूं आहिनि जैसा हर तरफ सावक सवक सावक नज़र अचे थी हुन सिलसिले में कैदन बुदायद हो हर किस्म जो किताब रखल से इस्लाब थे इंसान अचे तो जिन्होंने सुनो माहौल मिले तो हर किस्म जहाँ दीन हर किस्म जिताब जैखा इंसान के सुधरण जो मतलब मौको मिले तो जै इंतजामिया जेल वद वद कर साहब बच्चन वागु हर बाबा कड़ी तकलीफ़ आ मानी की तकलीफ दवा की तकलीफ आ हर किस्म जल साहब तमामु भला जेको आहे जेल महोल तमामु बहितरु आहे जेको हलो बाक़ी असां पंहिंजे हिसाब सां केॾी आहियूं जेको हलो बाक़ी माहौल जेको बि आहे असांखे तमामु तक़रीबन मोहम्मद ई पढ़ंदो आहियां ऐं नॉवल पढ़ंदो आहियां जेको आहे पढ़ाईअ लाइ असांखे ॾेढ कलाकु मिलंदो आहे तक़रीबनि हा उनखां पोइ वरी सुबुह जो स्कूल बि हूंदो आहे मदरसो बि हूंदो आहे सुबुह जो किताब इहे सहूलतूं आहिनि इहे आहिनि हिन पढ़ण लाइ जेको बि अचे थो ॾेढ ॿ कलाकनि ताईं स्टडी सभु को करे थो वञे किताब सुठा आहिनि छा जो रिसालो आहे तक़रीबन सियासी हिसाब जा किताब या आलमी जेके शख़्सियतूं आहिनि या इस्लामिक किताब बि आहिनि हर क़िस्म जा किताब आहिनि इहे सहूलियतूं आहिनि असांजो हीउ जेको जेल आहे तक़रीबन चालीह एकड़ ज़मीन ते आहे मुश्तमिल उन में साढा वीह एकड़ जेका आहे बिल्डिंग्स आहे साढा उणिवीह एकड़ ज़मीन आहे

आबाद न हुई उन ते मूं काफ़ी कोशिशि करे पंहिंजे स्टाफ सां मिली करे हुन खे कोशिशि करे हुनमें सब्जियूं बि लॻारायूं आहिनि ऐं तकरीबनि अढाई सौ खां मथे मूं हुनमें जेका आहिनि उहे फ्रूट ट्रीस बि लॻाराया आहिनि कोशिशि कई आहे की असां हिन जेलनि जे माहौल खे बहितर कयूं ज़रूरतुनि ॻाल्हि जी आहे त जेल अंदर ॼाणायल सहूलियतूं बि बहितर आहिनि पर केदनि खे अञा बि वधीक सहूलियतूं ॾियण सां गॾु हुनजे इस्लाह लाइ वधीक इंतिज़ामु कया वञनि जैं कैदी जेल में आज़ाद थे बाद सुटा शहरी साबित कैमरामैन सोहिल राजपुर जाहिद कायमखानी, आवाज़ टीवी फिरोज़